छत्तीसगढ़िया क्रांति सेना 3 जून को जबर गोहार करेगी। पत्रकार वार्ता में छत्तीसगढ़िया क्रांति सेना प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ने बताया कि छत्तीसगढ़ में हो रहे आउटसोर्सिंग के विरोध में 3 जून को रायपुर में धरना प्रदर्शन किया जाएगा। छत्तीसगढ़ियावादी सरकार हर क्षेत्र में आउटसोर्सिंग करत हे, चाहे मंदिर देवाला हो, चाहे शिक्षा के क्षेत्र हो, चाहे राजनीति के क्षेत्र हो, चाहे व्यवसाय के क्षेत्र हो, हर क्षेत्र में घनघोर छत्तीसगढ़िया विरोधी सरकार। अउ अभी वर्तमान में शिक्षक के भर्ती आउटसोर्सिंग के माध्यम से करबो कहिके डॉक्टर रमन सिंह मुख्यमंत्री के बयान आए हे। तो जेन छत्तीसगढ़ में रोजगार कार्यालय हे, तेन ला इहाँ ले स्थानांतरित करके पटना अउ प्रतापगढ़ में स्थानांतरित कर दिया जाए, ताकि कम से कम उहाँ से भर्ती होही। इहाँ रोजगार दफ्तर रखे के कोई मतलब नहीं हे। अउ इहाँ के रोजगार दफ्तर में जतका भी अधिकारी हे, तेन मन से उहाँ वो भवन में शराब दुकान खोलवा करके शराब बेचवाया जाए। घासीदास विश्वविद्यालय बिलासपुर में कुलपति पद पर बाहरी व्यक्ति की नियुक्ति का सेना विरोध करेगी। अध्यक्ष अमित बघेल ने मुख्यमंत्री पर निशाना साधते हुए कहा कि डॉक्टर रमन सिंह भी बाहरी हैं। वर्तमान में घासीदास विश्वविद्यालय बिलासपुर में आउटसोर्सिंग करके कुलपति लाने जाथे बनारस विश्वविद्यालय के भोजपुरी विभागाध्यक्ष ला छत्तीसगढ़ में घासीदास विश्वविद्यालय में कुलपति बनाए जाथे। यूजीसी के नियम के तहत 10 साल के प्रोफेसरशिप के अर्हता होना चाहिए, तेकर बाद कोनो ला कुलपति के दायित्व सौंपे जाथे। लेकिन ये व्यक्ति जेन ला कुलपति बना के भेजे जाथे, वो 10 साल के प्रोफेसरशिप के अर्हता नहीं रखे, लेकिन वो एक अर्हता रखथे, काबर कि वो गैर छत्तीसगढ़िया हे, परदेसिया हे, तेकर सेती ओला घासीदास विश्वविद्यालय में कुलपति के पद में ओला चयनित करके बिठाए जाथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के इस जबर जोहार का छत्तीसगढ़ की राजनीति पर क्या असर पड़ेगा, यह 3 जून के धरना प्रदर्शन पर निर्भर करता है। ब्यूरो रिपोर्ट, सीजी 24 न्यूज़, रायपुर।